बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नन ज़मंग टॉपिक ते रिएक्टिविटी ऑफ अल्कोहल के मंग से रिएक्शन है देना मख के डिस्कस करे हुए उस बकाया चिकम रिएक्शन है आप मंगा नन डिस्कस को सलोरम नंबर रिएक्शन दे द अल्कोहल जा सारा कार्बोक्सिलिक एसिड सारा अल्कोहल रिएक्ट विद कार्बोक्सिलिक एसिड टू फॉर्म ईस्टर अल्कोहल कला कार्बोक्सिलिक एसिड सर रिएक्शन की प्रोडक्ट फसराजी ईस्टर्स बमंगसा कराजी और दीदा पारा कैटालिस्ट से यूज की सल्फ्यूरिक एसिड इन द प्रेजेंस ऑफ सल्फ्यूरिक एसिड कैटालिस्ट यानी अल्कोहल कला कार्बोक्सिलिक एसिड सर रिएक्शन कई दीदा पारा बया यो कैटालिस्ट फकारवी आगा कैटालिस्ट फसीवी सल्फ्यूरिक एसिड बवी और दी रिएक्शन तनुम सागस्तेशी प्रेशर एस्टरिफिकेशन रिएक्शन द टाइप तेरसशी कंडेंसेशन रिएक्शन उस कंडेंसेशन रिएक्शन से तो वही कंडेंसेशन रिएक्शन अगर रिएक्शन नीचे पागे कि उदा मालिक्यूल योजैशी और यो लार्ज मालिक्यूल जोड़ की विद द लॉस ऑफ वाटर यानी यो दो मालिक्यूल संग दे देना वक्त ताजो कवेली बायोकेमिस्ट्री की जी ग्लूकोज फ्रक्टोज टाइलेशी वाटर बा दे देना लाशी और डाइसेकेराइड बजूड़ यानी मोनोसेकेराइड कंबाइन शी और डाइसेकेराइड जोड़ की और वाटर तिलाशी ने दासी किस्म रिएक्शन से तस्वेलेशी कंडेंसेशन रिएक्शन it is a reversible reaction the come reaction de reversible reaction de and can be shifted in forward direction खुदा मंगस के सिर्फ और सिर्फ फॉरवर्ड डायरेक्शन के हम रवानो लेशु फॉरवर्ड डायरेक्शन के कलमुंग रवाना नो दे द पारा यो दो कंडीशन दे कम दी बाय रिमूविंग वाटर फ्रॉम द प्रोडक्ट चे द प्रोडक्ट सारा चे कम वाटर जुड़ीगी और वाटर वो मुंग दागीना लरिको यानी द द्वारा रिएक्टेंट चे कला कंबाइन की मुंगो चे द कंडेंसेशन रिएक्शन देन वाटर बलास की जे कम वाटर मुंग सा का प्रोडक्ट की जुड़ीगी अगर प्रोडक्ट के जे मुंग ते वाटर रिमूव को नो द रिएक्शन बस सिर्फ फॉरवर्ड डायरेक्शन के रवानवी और का वाटर ते मुंग न रिमूव को नो द रिएक्शन बिया रिवर्स डायरेक्शन की हम लेशी यानी वापस अगर रिएक्टेंट दोबारा बिया जोड़ो लेशी बल कंडीशन सरे आर बाय इंक्रीजिंग द कंसंट्रेशन ऑफ रिएक्टेंट तादाद मंग सेवा को दागई अमाउंट मंग सेवा को नो हम बदा रिएक्शन सिर्फ और सिर्फ फॉरवर्ड डायरेक्शन के रवानवी और बने अददी एग्जांपल ले CH3 CH2OH यानी अल्कोहल ले द रिएक्शनों को कार्बोक्सिलिक एसिड सारा और CH3 C डबल बॉन्ड OH कार्बोक्सिलिक एसिड सारा रिएक्शनों को नसे जोड़कर ROR निदा यो R द कार्बोक्सिलिक एसिड शो द शो अल्कोहल शो दीज कल रिएक्शनों को न ऐसे जोड़ को ईस्टर जोड़ को ईस्टर की दा यो आर शो पमियास की ओ ब्या और फिसी यो सॉरी दीज है कि तास्ता जबियार रखो ईस्टर फंक्शनल ग्रुप तास वेले दे आर ओ सी डबल बॉन्ड ओ आर द ईस्टर फंक्शनल ग्रुप थे कला अल्कोहल और कार्बोक्सिलिक एसिड रिएक्शन की नमक सग बस जुड़ीगी ईस्टर ब जुड़ीगी और सरबा वाटर जुड़ीगी नोस दी कंपाउंड तथा सो गो रही CH3 CH2O CO एंड CH3 CH3 CH2 द यो आर शो और सारा O शो व्यासरे C डबल बॉन्ड O और CH3 बल आर शो नो आर O C डबल बॉन्ड O आर यानी मुंगसा का ईस्टर प्रोडक्ट से कम देनो दा जोड़ शो प्लस H2O ब्या और फिर दे ऑक्सीडेशन ऑफ अल्कोहल तमंगा बल ऑक्सीजन 8 को ऑक्सीडेशन ऑफ अल्कोहल गिव वेरियस कार्बोनाइल कंपाउंड लाइक aldehyde ketones or carboxylic acid depend upon the type of alcohol and oxidizing agent कला मंग अल्कोहल सरा बल ऑक्सीजन 8 कौन दे नबा मुख्तलिफ किस्म कार्बोनाइल कंपाउंड जोड़ीगी कार्बोनाइल कंपाउंड आगे कंपाउंड दी चिकम की C डबल बॉन्ड O मौजूद हुई द कम फंक्शनल ग्रुप सरा चिकम कंपाउंड की C डबल बॉन्ड O मौजूद हुई नो आगे तवसवेली कार्बोनाइल कंपाउंड यानी aldehyde कीटोन एंड कार्बोक्सिलिक एसिड नो अल्कोहल कल ऑक्सीडेशन की गई देना बा aldehyde हम जोड़ी देशी कीटोन तिम जोड़ी देशी कार्बोक्सिलिक एसिड ते हम जोड़ी देशी ओदा मंग तब संग पता लगी जी देना कम किस्म कंपाउंड जोड़ीगी aldehyde ब जोड़ीगी कीटोन ब जोड़ीगी कार्बोक्सिलिक एसिड ब जोड़ीगी अगर ब डिपेंड कई पसमानदी टाइप ऑफ अल्कोहल यानी कम टाइप अल्कोहल पर रिएक्शन की यूज शेवे दे प्राइमरी अल्कोहल यूज शेवे दे
कि सेकेंडरी अल्कोहल यूज शवे दे कि टर्शरी अल्कोहल यूज शवे दे। एन ऑक्सीडाइजिंग एजेंट और जो कम ऑक्सीडाइजिंग एजेंट मुंग पदी रिएक्शन के इस्तेमाल करे दे अगर कम या दे ददी द्वारों फो बेस पांति बमुंग त पता लगी जो कम प्रोडक्ट या बमुंग से अल्डिहाइड राजी का बमुंग से कीटोन राजी और का गबा कार्बोक्सिलिक एसिड राजी। अली एग्जांपल मने रिएक्शन दे ऑक्सीडेशन ऑफ प्राइमरी अल्कोहल जिकल अमंग द प्राइमरी अल्कोहल ऑक्सीडेशन को नदी के मंग से दो पॉसिबिलिटीज या व कार्बोक्सिलिक एसिड जुड़ेगी या व अल्डिहाइड जुड़ेगी। उस दे मंग द द्वारों पॉसिबिलिटीज वो जिदा कम कम हिसाब से उस यानी उसको प्राइमरी अल्कोहल लेता उस द्वारों केस के यो केस के बाद अल्डिहाइड जुड़ेगी और बल्कि बाद कार्बोक्सिलिक एसिड जुड़ेगी। नो प्राइमरी अल्कोहल टाइप अक्का सेम दे अल्कोहल खुदा पर डिपेंड कई पर बांधे पर ऑक्सीडाइजिंग एजेंट बांधे जे ऑक्सीडाइजिंग एजेंट मंग चेंज कऊन हो या मंग कार्बोक्सिलिक एसिड जुड़ेगी और या बा अल्डिहाइड जुड़ेगी। उस मने जो कम पॉसिबिलिटी दा कमादा oxidation of primary alcohol give carboxylic acid by the formation of aldehyde intermediate in the presence of strong acidified oxidizing agent कला मंग द प्राइमरी अल्कोहल ऑक्सीडेशन का उनदा मंग लसरा कई कार्बोक्सिलिक एसिड वो कार्बोक्सिलिक एसिड वसंगरा कई ददी पम्यास की यो इंटरमीडिएट यानी यो बल प्रोडक्ट पर जोड़ीगी आगा प्रोडक्ट पर ब्याज गम देनो कार्बोक्सिलिक एसिड तक कन्वर्ट की यानी अल्डिहाइड अल्कोहल ऑक्सीडेशन उशिन दबा कन्वर्ट शी अल्डिहाइड था ब्या आग अल्डिहाइड व कन्वर्ट शी कार्बोक्सिलिक एसिड था होदी के बाद कम ऑक्सीडाइजिंग एजेंट इस्तेमाल किया बस भी स्ट्रांग एसिडिफाइड ऑक्सीडाइजिंग एजेंट अगर कम कम दी सोडियम क्रोमेट थे सोडियम और पोटाशियम डाई क्रोमेट थे या पोटाशियम परमैंगनेट थे दादरी द सलोर चिकम दिनो स्ट्रांग एसिडिफाइड ऑक्सीडाइजिंग एजेंट थी यानी दी के कम ऑक्सीडाइजिंग एजेंट का दे सलोर की यौम इस्तेमाल शनो प्रोडक्ट फमंग सगा द सराजी द प्राइमरी अल्कोहल कार्बोक्सिलिक एसिड बराजी और कद दी पजाइबल यौ इस्तेमाल शो न प्रोडक्ट फमंग सगा अल्डिहाइड राजी। हाँ oxidation of primary alcohol in the presence of pyridine chlorochromate उस दा योबल एकम देनो ऑक्सीडाइजिंग एजेंट है पायरिडीन क्लोरोक्रोमेट उस कलर दी ऑक्सीडाइजिंग एजेंट पर मदद सरमंग द प्राइमरी अल्कोहल ऑक्सीडेशन का उन प्रोडक्ट फमंग सकसराजी अल्डिहाइड बराजी। पीसीसी मतलब दे पायरिडीन क्लोरोक्रोमेट इन डाइक्लोरोमीथेन इज a special oxidizing agent used to convert primary alcohol to aldehyde दा जो कम किस्म ऑक्सीडाइजिंग एजेंट थे दा प्राइमरी अल्कोहल से तक कन्वर्ट कई अल्डिहाइड तब कन्वर्ट कई दिस रिएक्शन डजंट ऑक्सीडाइज अल्डिहाइड टू कार्बोक्सिलिक एसिड और संगति रिएक्शन की दीज है कि कता सो ख्याल कई नोडुम बने का अल्कोहल ले दा से तक कन्वर्ट शेवे दे अल्डिहाइड तक कन्वर्ट शेवे दे अब अल्डिहाइड से तक कन्वर्ट शेवे दे कार्बोक्सिलिक एसिड था दी और रिएक्शन के बाद सिर्फ और सिर्फ कार्बोक्सिलिक जो कम अल्कोहल लेदा बस तक कन्वर्ट की अल्डिहाइड तब कन्वर्ट की अल्डिहाइड नमक के वजह कम देना दा रिएक्शन फर्दर नजी यानी सिर्फ अल्डिहाइड बद देना जूठी मख के कार्बोक्सिलिक एसिड था दा न कन्वर्ट की नो तासूली दिल च द ऑक्सीडाइजिंग एजेंट बांधे डिपेंड कई और टाइप ऑफ अल्कोहल बांधे डिपेंड कई च मुंग सका कम किस्म कार्बोनाइल कंपाउंड प्रोडक्ट पर आजी द ऑक्सीडेशन ऑफ अल्कोहल ना बे और सीधे ऑक्सीडेशन ऑफ सेकेंडरी अल्कोहल उससे कलमंग द सेकेंडरी अल्कोहल ऑक्सीडेशन का उन प्रोडक्ट फंग सा कसर आजी सेकेंडरी अल्कोहल ऑक्सीडाइज टू फॉर्म कीटोन बाय द सेम ऑक्सीडाइजिंग एजेंट कम ऑक्सीडाइजिंग एजेंट जो प्राइमरी अल्कोहल के इस्तेमाल शिव सोडियम क्रोमेट हो पोटाशियम डाइक्रोमेट हो आगा ऑक्सीडाइजिंग एजेंट कलमंगा सेकेंडरी अल्कोहल सरा दागी रिएक्शन को मुंगला वो प्रोडक्ट सरा कई कीटोन बरा के चिकम प्राइमरी अल्कोहल सरा कम ऑक्सीडाइजिंग एजेंट रिएक्शन को और कार्बोक्सिलिक एसिड जोड़ोल चिकलागा सेकेंडरी अल्कोहल सर रिएक्शन की नई वो प्रोडक्ट से जोड़े कीटोन बजोड़े ऑक्सीडेशन ऑफ कीटोन अंडर मोर ड्रास्टिक कंडीशन के हो कार्बोक्सिलिक एसिड और चिकल बे अमंग देर ज्यादा कंडीशन चेंज को नोआगा कीटोन फर्दर बे कार्बोक्सिलिक एसिड ता हम कन्वर्ट की देशी
اوس د اکسیډیشن اف ټرشري الکوهول نو ټرشري الکوهول کې الفا کاربن نشته. الفا کاربن هغه کاربن الفا هایدروجن نشته. الفا هایدروجن هغه هایدروجن دی چې کوم الفا کاربن سره اٹیچ دی. اوس الفا کاربن څه شی دی؟ الفا کاربن هغه کاربن دی چې کوم فنکشنل گروپ سره اٹیچ وي نو هغه ته ویل شي الفا کاربن. نو هغه سره په ټرشري الکوهول کې الفا کاربن سره هایدروجن نه وي نو د هغې د وجې د هغې مخکې اکسیډیشن نه کیږي. بیا ورپسې دی oxidation of 1,2-diols. The alcohol containing 2 hydroxyl group on adjacent carbon are called 1,2-diols. هغه الکوهول چې هغې کې یو بل پسې کاربن باندې هایدروکساید ګروپ اټیچ وي نو هغې ته به څه ویلی شي 1,2-diols یعنې RCC R دی داسې یو ګروپ دی. اوس دې ځای کې هم OH اٹیچ دی او دې ځای کې هم څه دی OH اٹیچ دی. دې ځای کې دا R نشته. اوس دې داسې قسمه یو الکوهل دی نو ګورئ په یو کاربن باندې هم الکوهل ګروپ اٹیچ دی او ورسره یې سره چې کوم بل کاربن دی په هغې باندې هم هایدروکسل ګروپ اٹیچ دی نو داسې قسمه الکوهل ته به څه ویلی شي 1,2-diols. او که تاسو ته د الکوهل ټایپ یاد وي دې ته موږ څه وایو hydroxy alcohol یا dry hydride alcohol وته هم ویلی شي. they are also called glycol یا وته glycol هم ویلی شي. they oxidize by periodic for iodic acid. دا په موږ په کوم دغه باندې اکسیډیشن د دې کوم کمپاوند باندې فر iodic acid په ذریعه سره به موږ د دې اکسیډیشن کوو. in this reaction the breakdown of carbon bond of 1,2-diol give 2-carbonyl compound while for iodic acid is reduced to iodic acid. چې کله موږ فر ایوډیک اسید سره د دې اکسیډیشن کوو د 1,2-diol نو دوه قسمه کمپاوند به موږ څخه جوړیږي او دواړه به کوم وي کاربونایل کمپاوندز به وي او چې کوم پر ایوډیک اسید دی به کنورټ شي څه شي ته ایوډیک اسید ته به کنورټ شي. Oxidation of propylene glycol gives formaldehyde and acetaldehyde. The example چې کله propylene glycol دا موږ د دې اکسیډیشن وکړو دا به دوه پروډکټ راکوي یو فارمالډیهایډ به راکوي او یو به اسیټلډیهایډ به راکوي یعنې دواړه به موږ څخه پروډکټ الډیهایډ وي. دا ریاکشن دی. بیا ورپسې دی سلفر انالاګز آر تایولز آر مرکفټین. دا درې واړه نومونه ورته اخیستی شي. سلفر انالاګ ورته هم ویلی شي تایولز ورته هم ویلی شي او مرکفټینز ورته هم ویلی شي. یعنې په کوم OH ګروپ دی یعنې الکوهل کې چې کوم هایدروکسل ګروپ دی OH ګروپ کې دی هغې کې د اکسیجن په ځای چې کله سلفر راشي نو داسې قسمه الکوهل ته بیا څه ویلی شي تایولز به ورته ویلی شي. څه به ورته ویلی شي thiols. یعنی اگزامپل تاسو له زه راکوم داسې دی ROH نو دی په څه ته کنورټ شي تایول به سي د دې H په ځای به سلفر او په ځای به سلفر راشي او H په خپل ځای راشي نو داسې قسمه الکوهل ته بیا موږ څه وایو تایولز ورته وایو. The sulfur analogues of alcohol are called thiols or mercaptan or alkyl hydrogen sulfide. The functional group څه شی دی SH دی. general formula RSH دی. nature د دیم acidic دی خو دا د الکوهل نه weak acid دی ځکه چې الکوهل کې هایدروجن بانډ موجود وو او اکسیجن موجود وو. اکسیجن څخه لون پیر اف الکترون او د هغې د وجې هغې هایدروجن بانډ هم جوړولی شو نو د هغې د وجې د هغې acidic nature سیوا دی. بیا ورپسې د دې نامنکلیچر د نیمینګ سیستم دی نو په کامن نیم کې کله موږ دی له کامن سیستم کې دی له موږ نیم ورکوو نو دې سره به څه لګي اخري کې مرکپټین یعنې الکایل ګروپ به لګي او الکایل ګروپ سره به څه نوم لګي مرکپټینز به لګي. فار ایگزامپل میتایل مرکپټین ایتایل مرکپټین. ایوپیک سیستم کې د دې نوم څه دی الکین تایولز یعنې میتین تایولز ایتین تایولز ایگزامپل دی دا. اوس د دې فزیکل پراپرټیز دي نو چې کوم میتین تایول دی دا میتین تایول دا ګیس دی. ایتین تایول او د دې نه بره چې کوم هم دي پروپین تایول بیوټین تایول نو دا ټول څه شی دي کلرلیس ولیټایل لیکویډز دي.
low member have a strong repulsive order. लो چې کوم نغدي members دي د دې یعنی میتین تایول دا غي ډیر زیات سمیل وي دا غي سمیل د وجې دا موږ چې کوم دنه یو هغه په تور باندې هم استعمالو ډیټیکشن لپاره هم استعمالو هغه example ورکړی دی. For example, methane thiol and ethane thiol are added to the natural gas in minute amount to make gas leak detectable by smell. یعنی موږ اوس for example یو pipeline د موږ وو چې دا لیک شوی دی کوم ځای نه لیک شوی دی نو هغې کې موږ methane thiol ورسره شامل کړو نو چې کوم ځای کې لیکي نو د هغې نه به موږ ته smell راځي موږ ته پته ولګي چې دا pipeline د دې ځای نه لیک شوی دی د هغې د order د وجې کوم دی نو د دې د smell د وجې نه موږ یو ایجنٹ په تور هم استعمالولی شو. د دې بوایلینګ پوینټ لوور دی د اکسیجن والا الکوهل نه د اوسه د وجې چې هغې کې هایدروجن بانډ موجود او د کې هایدروجن بانډینګ نشته دا انسالوبلی واټر کې خو سالوبلی پس کې په ارګینیک سالوینټ کې دې ځای کې ستاسو د الکوهل والا ټاپک ختم شو د دې چپټر ان شاء الله نیکسٹ لیکچر هغه کې به مونږه فینولز स्टार्ट को